गुड मॉर्निंग एवरीवन मु विभूति आपण मानक बहुत बहुत स्वागत करुच्चे ओडिशा चॉइस को। आज हूँ मार्च मास 14 तारिख शुक्रवार। चलतु सकाळ खबर उपरे नजर पकेबा पूर्वर समस्त को सबुदिन पर रिक्वेस्ट वीडियो को शेष पर्यंत देखा सहित समस्ते वीडियो को लाइक और सबुआडे शेयर करने और चैनल को सब्सक्राइब कर पाखरे आसुथिबा ऑल बेल आइकन को दबाइबा भूलिबे नहीं। यह सहित आपण मानकर केउं जिला निश्चय भावे कमेंट करेंगे। चलतु खबर उपरे नजर पकेबा। प्रथम खबर होचे एथर जुक्त 2 पर करिपारिबे बीईडी। तेबे उच्च शिक्षा मंत्री घोषणा एणिकी जुक्त 2 पर बीईडी करिपारिबे छात्र छात्री एने 8टी शिक्षक तेबे शिक्षण अनुष्ठान सहित निर्दिष्ट महाविद्यालयर तेबे एमए स्वाक्षरित होइचे। एपरी सूचना देइछन्ति उच्च शिक्षा मंत्री सूरज सूर्यवंशी। तेबे से कहिछन्ति आसीब नुआ कोर्स आईटीईपी। तेबे राज्य थिबा 16टी तेबे शिक्षक शिक्षण अनुष्ठान मध्य 8टी अनुष्ठान सहित निकटस्थ महाविद्यालयर चुक्तिपत्र स्वाक्षरित होइचे, जोंथिरे ग्रेजुएशन नुहे बरम एणिकी जुक्त 2 पर हेब बीईडी पाठ पढ़ा बोली जना पड़ू अछि। परवर्ती खबर होचे आसंता 22 तारिख रे ओडिशा आसुछन्ति केंद्र गृहमंत्री अमित शाह। सरकारी गस्तरे 10टी अग्निशम केन्द्रर शिलान्यास हेबा सहित 25टी रैपिड तेबे रेस्पॉन्स तेबे भेहिकल शुभारंभ करिवे बोली जना पड़ी अछि। परवर्ती खबर होचे मार्च 17 तारिख रे मुख्यमंत्री जन अभियोग शुणाणी बंद रहिबो। आगामी मार्च 17 तारिख रे मुख्यमंत्री जन अभियोग शुणाणी बंद रहिबो। सप्तदश विधानसभार तृतीय अधिवेशन बलवंतर थिबा हेतु आसंता सोमवार मार्च 17 तारिख दिन भुवनेश्वर यूनिटी 5 स्थित मुख्यमंत्री अभियोग प्रकोष्ठ ठारे जन अभियोग शुणाणी बंद रहिबो बोली जना पड़ू अछि। परवर्ती खबर होची बलांगीर राजेंद्र विश्वविद्यालय खाता को फेरिबो जमी। जबरदखल उच्छेद करी जमी जोगाई देबापाई मंत्री सुरेश पुजारी निर्देश आसथिबा जनापड़ी अछि। परवर्ती खबर होचे बीजेडी को बंचाइबा पई दिल्ली महानवीन कांग्रेस सहित मेंट करिबा पई चेष्टा करुछंती कि बीजेडी सुप्रीमो। तेबे बीजेडी विधायक तेबे विधानसभा विरोधी बीजेडी विधायक हो हल्ला आ कांग्रेस विधायक लगातार आंदोलन करिबा परे एबे सीधा शंख तेबे सुप्रीम को टार्गेट करिबा आरंभ करिছে बीजेडी। तेबे बीजेडी को बंचाइबा पई कुआडे नवीन एबे दिल्ली मुहा हेउछन्ते आ इंडिया मेंट सहयोग रे तेबे आशिस्त बंचाइबा पई नवीन चेष्टा करुछन्ते बोले कहिबा सहित बड़ बयान रखिछन्ते बीजेपी विधायक बोले जणा पड़ी अछि। परवर्ती खबर होचे श्रीमंदिर उत्तर द्वार बाहर हेब अन्न क्षेत्र। तेबे आनंद बजार अभड़ा आनी अन्न क्षेत्र रे सेवन करिवे श्रद्धालु। श्रीमंदिर उत्तर द्वार बाहर खोला जीव अन्न क्षेत्र। भक्त माने आनंद बजार महाप्रसाद आनी उत्तर द्वार बाहर हेबाकु थिबा अन्न क्षेत्र रे महाप्रसाद सेवन करि पारिबे एने सूचना देइछन्ति गजपति महाराजा। तेबे श्रीमंदिर परिक्रमा प्रकल्प श्री गुंडीचा मंदिर बुलिबा परे एहा कहिछन्ति गजपति महाराजा दिव्य सिंह देव बोली जना पड़ू अछि। परवर्ती खबर होचे मार्च 30 रे अंतर्देह गृह योजना शुभारंभ करिवे मुख्यमंत्री मोहन माझी। मार्च 30 तारिख रे तेबे अंतर्देह गृह योजनार हेब शुभारंभ। एही योजनार शुभारंभ करिवे मुख्यमंत्री मोहन माझी। कलाहांडी जिल्लारो आरंभ हेब एही अंतर्देह गृह योजना बोली जना पड़ू अछि। परवर्ती अपडेट होचे तारांकु बाचस्पति शर्त क्षमा मागिले निलंबन हटिब। कांग्रेस विधायक तारा बाहिनीपति निलंबन हटाइबा पई शर्त रखिले बाचस्पति। क्षमा प्रार्थना न करिबा जाए निलंबन प्रत्याहत हेब नाही कहिसंते बाचस्पति। कांग्रेस विधायक दल नेता रामचंद्र काडाम यही सूचना देइछन्ते। परवर्ती अपडेट बीओआई रे नियुक्ति ग्रेजुएशन पास करथिबा प्रार्थी करि पारिबे आवेदन। बैंक ऑफ इंडिया ग्रेजुएशन प्रार्थी पे आनी देइचे सुवर्ण सुजोग। आवेदनर शेष तारीख 15 मार्च पर्यंत धार्य करा जाइचे। तेबे इच्छुक तथा योग्य प्रार्थी बैंक ऑफ इंडिया वेबसाइट को जाई ऑनलाइन माध्यम रे आवेदन करि पारिबे। अलग अलग राज्य पाई 400 पदवी खाली पड़िथिबा जणा पड़ी अछि। परवर्ती खबर हेउचे ओडिशा जुडिशियल सर्विस 2023 परीक्षा फल प्रकाश पाइचे।
तेबे 33 जन परीक्षार्थी योग्य विवेचित होइछन्ते। ओडिशा जुडिशियल सर्विस 2023 परीक्षाफल प्रकाशित। तेबे 33 जन परीक्षार्थी योग्य विवेचित होइछन्ते। तेबे 33 जनक मध्य अच्छा 24 जन महिला। तेबे राज्य में सिविल जज भाव नियुक्ति हेबे 33 जन। तेबे कृत्य कार्य 33 जनक नाम सुपारिश कला ओपीएसएससी ओडिशा लोकसेवा आयोग करुथिबा एही परीक्षा। तेबे सोमेश रणबिजुली एही कॉम्पिटिटिव परीक्षा रे टॉपर होइथिबा जणा पड़ी अछि। परवर्ती खबर हेउछि एथर होली रे जळिब पश्चिम ओडिशा। आसंता 15 तारिख रे 7 जिल्ला को ऑरेंज अलर्ट जारी करिछि आंचलिक पाणीपाग विभाग। तेबे 15 तारिख रे बलांगीर बौद्ध सोनपुर संबलपुर झारसुगुड़ा कलाहांडी और सुंदरगढ़ यही 7 जिले में हिट होने ऑरेंज सतर्कता जारी करिछि पाणीपाग विभाग। यह सहित उष्म और आर्द्र स्थितिर सतर्कता को नहीं कंधमाल और बरगढ़ को येलो वार्निंग जारी करिछि आंचलिक पाणीपाग विभाग बोली जनापड़ी अछि। परवर्ती खबर होछि मार्च 31 पर्यंत चलिब आवास सर्भे। आहुरी अधिक हेबे पंजीकरण। तेबे आवास सर्भे को नहीं पंचायत राज मंत्री गुरुवार एक बड़ घोषणा करिसेंते। चलित मास 31 तारिख पर्यंत यही आवास सर्भे हेबो एने सूचना देइछन्ते पंचायत राज मंत्री रवि नायक। तेबे वर्तमान यही सर्भे रे 19 लाख पंजीकरण होइथिबा बेले पंजीकरण रो आहुरी तेबे 17-18 दिन बाकी थिबारो एथिरे अधिक हिताधिकारी सामिल हेबे बोली मंत्री कहिसन्ते। तेबे आसंता 30 तारिख रे अंत्योदय गृह योजनार शुभारंभ हेबो। मुख्यमंत्री मोहन माझी एही योजनार शुभारंभ करिवे। तेबे एही कार्यक्रम प्रथमे कलाहांडी जिल्लार आरंभ हेबो। एथिरे 50,000 लोकंको सरकार जोड़िबे। एथिरे भिन्नक्षम विधवा सेहीपरि रोगरे पीड़ित योजन सामिल हेबे। तेबे शहीद परिवार पद्मश्री पुरस्कार प्राप्त सामिल होई परिबे बोली घोषणा करा जाई अछि। तेबे प्रधानमंत्री आवास योजना तालिकार बाद पड़िथिबा योग्य हिताधिकारी को एही सर्भे प्रक्रिया रे चिन्हट करा जिवो। एही हिताधिकारी को आवास प्लस मोबाइल ऐप माध्यम चिन्हट करने पंचायत राज विभाग तेबे पक्षर समस्त जिलापाल और जिला परिषद कार्यनिर्वाही अधिकारी को चिठी लेखि निर्देश दिया जाइथिबा जनापड़ी अछि। तेबे खूब शीघ्र एबे हिताधिकारी को घर मिलवा जाउछि। जदि आपण माने एपर्यंत घर पाई नाहंती तेबे यार तुरंत ध्यान दियंतु और अप्लाई करंतु। एबे सर्भे प्रक्रिया आरंभ होइछि। जदि आपण एपर्यंत घर टे पाई नाहंती तेबे एही वीडियो रे कमेंट करंतु जहा फल रे हम जानि परिबा जे ओडिसा रे केते लोक एमिति अछंती से माने घर पाई पारि नाहंती जहा फल रे सरकार पद अपडेट मध्य पहुंची पारिबो। आ वीडियो को सबआडे शेयर करिवे आ को लाइक करिबा पई भूलिबे नाही। परवर्ती खबर हेउचे गाइडलाइन जारी कला कमिशनरेट पुलिस मद पी होली खेलिले हेबे बंधा। तेबे होली पाई गाइडलाइन जारी कला कमिशनरेट पुलिस मद पी होली खेलिले बंधा हेबे बोली तेबे प्रेसमिट करी कहिसंते। भुवनेश्वर डीसीपी जगमोहन मीना मद्यपान करी कौनसी नदी पोखरी रे गाधैबा उपरे मध्य कटकणा लगाइछि पुलिस। तेबे होली दिन सहर रे 20 प्लाटून पुलिस फोर्स मुतयन हेबे। सबु गाधुआ घरे पुलिस सहित अग्निशम कर्मचारी रहिबे। रास्ता उपरे होली खेली तेबे गहली कले मदुआ को तेबे पीसीआर उठाई नेब। सहित केमिकाल रंग रे होली न खेली केवल तेबे हर्बाल रंग रे होली खेलिबा पई अनुमति देइछन्ते कमिशनरेट पुलिस बोली सूचना आसु अछि। एपरि परवर्ती खबर हेउचे पांडोरा रे हेबो आधुनिक माछ बजार। तेबे खर्च हेबो 50 कोटी टंका। भुवनेश्वर पांडोरा रे हेबो आधुनिक माछ बजार। 5.80 एकर जमी रे हेबाकु थिबा एही प्रकल्प को केंद्र मत्स्य और पशुपालन एवं तेबे डायरी तेबे गवर्नमेंट ऑफ इंडिया पक्षर मिली मंजूरी। एथिपाई व्ययबराद होइछि 50 कोटी टंका। 2024 सेप्टेम्बर रे मुख्यमंत्री मोहन माझी को प्रकल्प संपर्क में आलोचना करथिले भुवनेश्वर सांसद अपराजिता षडंगी। परवर्ती खबर हेउछि पुणी बांग्लादेश प्रधानमंत्री भावे फेरिबे शेख साहिना। बांग्लादेशर तेबे बहिष्कृत प्रधानमंत्री शेख साहिना प्रधानमंत्री भावे तांको देश को फेरिबा पई जाउछन्ते। एने तांकर घनिष्ठ सहयोगी युक्तराष्ट्र आलवाम तेबे लिकर और तेबे उपाध्यक्ष रवि आलामाद यही दाबी करिथिबा जणा पड़ी अछि। परवर्ती खबर होछि कटक रे प्रतिष्ठा हेब भारतर प्रथम दृष्टिबाधित विश्वविद्यालय। जापानर
ତେବେ ସୁକୁବା ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ ଢାଞ୍ଚାରେ ହେବ ନିର୍ମାଣ। ତେବେ ଦୃଷ୍ଟିବାଧିତା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ପାଇଁ ଭାରତର ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ କଟକରେ ସ୍ଥାପନ ହେବ। ଏନେଇ 7 ମାସ ତଳେ ସରକାରଙ୍କର ପ୍ରସ୍ତାବ ରହିଛି। ତେବେ ସନ୍ଥ କବି ଭୀମ ଭୋଇଙ୍କ ନାମରେ ହେବାକୁ ଥିବା ଏହି ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ ପାଇଁ 40 ଏକର ଜମି ଯୋଗାଇ ଦେବା ପାଇଁ କଟକ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ହେଉଛି ତାମିଲନାଡୁରେ ବଢ଼ିଲା ଭାଷା ଯୁଦ୍ଧ। ତେବେ ରୁପି ସମ୍ଭାଳ ହଟାଇଲେ ତାମିଲନାଡୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଷ୍ଟାଲିନ। ତେବେ ତାମିଲନାଡୁରେ ବଢ଼ିଲା ହିନ୍ଦୀ ଭାଷା ବିବାଦ। ଏପରିକି ରାଜ୍ୟ ବଜେଟରେ ବି ପଡ଼ିଛି ଏହାର ପ୍ରତିଫଳନ। ସାରା ଦେଶରେ ପ୍ରଚଳିତ ଟଙ୍କାର ସାଙ୍କେତିକ ଚିହ୍ନଟ ହଟାଇ ଦେଇଛନ୍ତି ଷ୍ଟାଲିନ। ତେବେ ପୂର୍ବରୁ ବଜେଟରେ ହିନ୍ଦୀ ଅକ୍ଷରର ଟଙ୍କା ସମ୍ଭାଳକୁ ହଟାଇ ତାମିଲରୁ ରୁ କରିଦେଇଥିବା ଜଣାପଡ଼ିଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ହେଉଛି ଖରାରୁ ମିଳିବ ତ୍ରାହି, ହୋଲିରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ସମ୍ଭାବନା। ରାଜ୍ୟରେ ତାତି କଲବଲ କଲାଣି। ଏହାରି ଭିତରେ ଆସିଛି ଏକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକର ଖବର, ଆଶ୍ୱସ୍ତିକର ଖବର। ତେବେ ଟହଟ ଖରାରୁ ତ୍ରାହି ଦେବା ପାଇଁ ବର୍ଷା ଆସୁଅଛି। ଆଉ ଦିନକ ପରେ ସାରା ଦେଶରେ ହୋଲି ପାଳନ ହେବା ପାଇଁ ଥିବାବେଳେ କାଲି ପାଗ ମଧ୍ୟ ଅନୁକୂଳ ହେବ ବୋଲି ତେବେ ଆକଳନ କରାଯାଇଛି। ହୋଲିରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ହେବା ନେଇ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛନ୍ତି ପାଣିପାଗ ବିଭାଗ। ସେହିପରି ହୋଲିରେ ବର୍ଷା ନେଇ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ସତର୍କ ସୂଚନା ଜାରି କରିଅଛି। ଆଗାମୀ 3ରୁ 4 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଦିଲ୍ଲୀର ସର୍ବାଧିକ ଏବଂ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା 1ରୁ 3 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ହ୍ରାସ ପାଇବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ହେଉଛି କେନ୍ଦ୍ର କର୍ମଚାରୀଙ୍କୁ ବଡ଼ ଝଟକା, 7 ବର୍ଷରେ ସବୁଠାରୁ କମ୍ ବଢ଼ିବ ମହଙ୍ଗା ଭତ୍ତା। ଏଥର ମାର୍ଚ୍ଚ ମାସ 14 ତାରିଖରେ ହୋଲି ପଡ଼ୁଅଛି। ବର୍ଷ ହୋଲି ପର୍ବକୁ କେନ୍ଦ୍ର କର୍ମଚାରୀଙ୍କ ମହଙ୍ଗା ଭତ୍ତା ବା ଡିଏ ବୃଦ୍ଧି ନେଇ ଘୋଷଣା କରାଯାଇଥାଏ। ତେବେ ମାତ୍ର ଚଳିତ ବର୍ଷ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଡିଏ ବୃଦ୍ଧି ନେଇ କୌଣସି ଘୋଷଣା କରାଯାଇ ନାହିଁ। ତେବେ ଏପରି ସ୍ଥିତିରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର କର୍ମଚାରୀ ଓ ପେନ୍ସନଧାରୀମାନେ ବଡ଼ ଅପେକ୍ଷାରେ ରହିଛନ୍ତି। ରିପୋର୍ଟ ମୁତାବକ କେନ୍ଦ୍ର କର୍ମଚାରୀ ଓ ପେନ୍ସନଧାରୀଙ୍କୁ ଏଥର ନିରାଶ ହେବା ପାଇଁ ପଡ଼ିପାରେ। କାରଣ ବିଗତ ବର୍ଷମାନଙ୍କରେ କର୍ମଚାରୀଙ୍କୁ 3ରୁ ବା 4% ଡିଏ ମିଳୁଥିବା ବେଳେ ଏଥର ମାତ୍ର 2%ରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବା ପାଇଁ ପଡ଼ିପାରେ। ଅଖିଳ ଭାରତୀୟ ଉପଭୋକ୍ତା ମୂଲ୍ୟ ସୂଚକଙ୍କର ତଥ୍ୟରୁ ଏହା ଜଣାପଡ଼ିଥିବା ସୂଚନା ଆସୁଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ହେଉଛି ଚାଷୀ ଭାଇମାନଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ଖବର, ଋଣ ଛାଡ଼ କରିବେ ପୁଣି ସରକାର। ତେବେ ଇତିମଧ୍ୟରେ ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟ ସରକାର ଏବେ ଋଣ ଛାଡ଼ ପାଇଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଉଛନ୍ତି ଏବଂ ଋଣ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ କରୁଛନ୍ତି। ସେହିପରି ବୀମା ନେଉଥିବା ଚାଷୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଓଡ଼ିଶାରେ ବୀମା ମଧ୍ୟ ଛାଡ଼ କରାଯାଉଛି। ସେମାନଙ୍କୁ କ୍ଷୟକ୍ଷତି ବାବଦ ମଧ୍ୟ ଟଙ୍କା ମଧ୍ୟ ଦିଆଯାଉଅଛି। ସେହିପରି ନିକଟରେ ମଧ୍ୟ ଓଡ଼ିଶାରେ ଅନେକ ଚାଷୀଙ୍କର କ୍ଷୟକ୍ଷତି ହୋଇଥିଲା ଏବଂ 30% ହିସାବରେ ସେମାନଙ୍କୁ କ୍ଷୟକ୍ଷତି ବାବଦ ଟଙ୍କା ମଧ୍ୟ ମିଳିଅଛି। କିନ୍ତୁ ଏତିକିରେ ହେବ ନାହିଁ। ତେବେ ଲୋନ୍ ନେଇଥିବା ଚାଷୀ ପନିପରିବା ଫସଲଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଧାନ ଚାଷ କରିଥିବା ଚାଷୀ କିପରି ସେ ସୁଝିବ? 30% ହିସାବରେ ଦେଲେ ତେବେ ଏହାକୁ ବିଭିନ୍ନ ବ୍ଲକ ସ୍ତରରେ ଏବେ ଚାଷୀ ଭାଇମାନେ ପୁଣି ଆନ୍ଦୋଳନ କରିଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କର ଋଣ ଉପରେ ପାଖାପାଖି 50% ବା ସେମାନଙ୍କୁ 100% ଋଣ ଛାଡ଼ କରିବା ପାଇଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦିଅନ୍ତୁ ସରକାର ବୋଲି ଏମିତି କେତେ ଦାବି କରିଥିବା ଚାଷୀ ଭାଇମାନେ ଏବେ ସୂଚନା ଆସୁଅଛି। ଆଗାମୀ ଦିନରେ ଚାଷୀ ଆନ୍ଦୋଳନ ତୀବ୍ର ହୋଇପାରେ ଏହି ଋଣକୁ ନେଇ। ତେବେ ଆପଣମାନଙ୍କର ମତ ରଖିବେ ଯେ ଓଡ଼ିଶାରେ ଋଣ ଛାଡ଼ ହେବା ଉଚିତ କି ନାହିଁ। କାରଣ ନିକଟରେ ପଞ୍ଜାବ, ଗୋଆ, ସେହିପରି ଆନ୍ଧ୍ର, ତେଲେଙ୍ଗାନା, ଛତିଶଗଡ଼ ସରକାରମାନେ ମଧ୍ୟ ଋଣ ଛାଡ଼ କରୁଛନ୍ତି। କେବଳ ଓଡ଼ିଶାରେ କେବଳ ଚାଷୀ ଭାଇମାନଙ୍କର ଋଣ ଛାଡ଼ ହୋଇପାରୁନାହିଁ, ଯାହାଫଳରେ ଚାଷୀ ତେବେ ହତାଶ ହେଉଛନ୍ତି। ଗରିବ ଚାଷୀ ଗରିବ ହୋଇ ହୋଇ ଦିନକୁ ଦିନ ଯାଉଛି। ତେଣୁକରି ଆପଣମାନଙ୍କର ମତ ରଖିବେ। ତେବେ ନିକଟରେ ମଧ୍ୟ ଏକ ରିପୋର୍ଟ ପ୍ରକାଶ ପାଇଅଛି ଋଣ ପରିଶୋଧ କରିବାରେ ତେବେ ଅକ୍ଷମ ଦେଶର ଚାଷୀ, ଋଣ ବଢ଼ୁଛି, ଖିଲାପି ବି ବଢ଼ୁଛି। ଚାଷୀଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଚିନ୍ତାଜନକ ଖବର ଆସିଅଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଶରେ ଚାଷୀମାନେ ସେମାନଙ୍କର ଋଣ ପରିଶୋଧ କରିବାରେ ଅକ୍ଷମ ହୋଇପଡ଼ୁଛନ୍ତି। କାରଣ ପାଣିପାଗ ଅନୁକୂଳ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଗିଡ଼ି ଯାଇଥିବାରୁ ସେମାନଙ୍କର ଫସଲ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଉଛି। ତେଣୁ ଆଗକୁ ଏପରି ହୋଇପାରେ ସ୍ଥିତି ଯେ ଖାଦ୍ୟ ନ ମିଳିପାରେ। ତେବେ କୁହାଯାଉଛି କି 42% ବୃଦ୍ଧି ପାଇଲାଣି ଋଣ ପରିମାଣ। ଚାଷୀ ଭାଇମାନେ ଋଣ ସୁଝିବାରେ ସକ୍ଷମ ହୋଇପାରୁନଥିବା ଏବେ ରିପୋର୍ଟରେ ଜଣାପଡ଼ିଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ ହେଉଛି ପୁଣି ମିଳିବ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାର ଟଙ୍କା। ତେବେ ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ପୁଣି ଖୁସି ଖବର। ଯେଉଁମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ଆବେଦନ କରିନାହାନ୍ତି ସେମାନେ ଏହି ମାସ 31 ତାରିଖ ଭିତରେ ଆବେଦନ କରିନିଅନ୍ତୁ। ନଚେତ ଆପଣଙ୍କୁ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ସାମିଲ ହୋଇପାରିବେନି। 3ଟି କିସ୍ତିର ଟଙ୍କା ମଧ୍ୟ ପାଇପାରିବେ ନାହିଁ, 15,000 ଟଙ୍କା।
ତେବେ ଏହାରି ଭିତରେ ସୂଚନା ରହୁଛି କି ଅଧିକାଂଶ ମହିଳାଙ୍କର ସେମାନଙ୍କର ଆଧାର ସହିତ ବ୍ୟାଙ୍କ ସେଡିଂ ଅଫ୍ ରହିଅଛି ବା ହୋଇନାହିଁ ଅନ୍ ସେମାନେ ଟଙ୍କା ପାଇପାରୁନାହାନ୍ତି ପାଖାପାଖି 25% ହିତାଧିକାରୀ। ତେଣୁକରି ଯେଉଁମାନେ ବି କରିନାହାନ୍ତି ଲିଙ୍କ ସେମାନେ କରିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଅଛି। ତେବେ ଏହି ଟଙ୍କା ପୁଣି ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ମିଳିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଏହି ଥିଲା ଆଜି ସକାଳର ଇନଫର୍ମେସନ୍। ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନଙ୍କୁ ଇନଫର୍ମେସନ୍ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥିବ ନିଶ୍ଚୟ ଭାବେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ସବୁଆଡ଼େ ସେୟାର କରିବେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ନେଉଛି ମୁଁ ବିଭୂତି। ନେକ୍ସଟ ଅଧ୍ୟାୟରେ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।